मगहिया भाई बहन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज करवा चौथ है, सुहागिन सभे करतन ई बरत। एकता दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि तुष्टिकरण विकास यात्रा में है बाधक। कल बिहार में 1.10 लाख शिक्षक के भेटाए नियुक्ति पत्र। एकरा में पहले ही से ढेर कोई शिक्षक हथन। नालंदा में इथेनॉल के नया प्लांट शुरू कैल गेल। एकरा में रोज 500 किलो लीटर इथेनॉल के होयत उत्पादन। मराठा आंदोलन पर सर्वदलीय बैठक आज। पूर्व प्रधानमंत्री आयरन लेडी इंदिरा गांधी और लौह पुरुष सरदार वल्लभ भाई पटेल के कल कैल गेल याद। पूर्व मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू के 53 दिन बाद भेटायल जमानत। मुकेश अंबानी के फिर से मांगल गेल है 400 करोड़ के फिरौती। देश में विपक्षी कैकन नेता के फोन हैक के एप्पल अलर्ट कैलक है। सरकार जांच बैठौलक है। झारखंड में कल रात भूकंप के झटका महसूस कैल गेल। इजराइल हमास लड़ाई के 25 दिन बाद भी लड़ाई जारी है। गाजा राहत शिविर पर गिरल एगो मिसाइल, 50 से बेसी आदमी के हो गेल मौत। बांग्लादेश में राष्ट्रव्यापी परिवहन नाकेबंदी, अर्धसैनिक बल के कैल गेल है तैनाती। 12 तारीख के बोधगया में महाकठिन चीवरदान के आयोजन कैल जाए। गुरारू में अवैध बालू लदल 3 गो ट्रैक्टर के पुलिस कैलक जब्त, बाकी चालक हो गलन फरार। विष्णुपद क्षेत्र से मुकेश शर्मा बदमाश के हथियार के साथ पुलिस कैलक गिरफ्तार। 12 चट्टी के होटल में छापा मार के 24 को आपत्तिजनक स्थिति में धरैलन लोग। अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तान विश्व कप में बांग्लादेश के 7 विकेट से हरा दिलक। आज न्यूजीलैंड के मुकाबला दक्षिण अफ्रीका से। चैंपियन ट्रॉफी में भारतीय महिला टीम जापान के 2-1 से हरा के शीर्ष पर कायम। मेसी 8वां बेर जितलन Ballon d'Or award. Wankhede stadium Mumbai में सचिन तेंदुलकर के प्रतिमा बनके तैयार, आज हो सका है अनावरण। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।